हमरा के जल्द से जल्द रिजल्ट चाहिए। मुजरिम कोनो हालत में बचे के ना चाहिए। ठीक बा, पूरे शहर में नाकाबंदी लगा दा। ए, रुक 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 रुक। ए, बोरे में कहा? अर्जुन, तलाशी ला। काबा बोरा में देखा। कहाँ कहाँ मरले? साला हम कितनन के मर्डर कईनी, लेकिन आज तक पुलिस हमके ना पकड़ पौलस। और आज हम पहली बार केहू के मदद करल चाहनी तो पुलिस इतना मरलस। हंसला, तू हंसला, लेकिन हम उनके ना छोड़ा, जिनकर वजह से आज हमके इतना मार पड़लस। चला। बिल्कुल ना छोड़ब, बिल्कुल ना छोड़ब। बेल बजावा। ई वक्त के हो सकेला? सर, आप लोग? तोहार घर के तलाशी लेवे के बा। हमनी के पास सर्च वारंट बा। अरे सर, भइल का? चला, हटा हटा हटा। एक काम करा, पूरा घर के अच्छे से तलाशी ला। जी सर। अर्जुन, तू ऊपर देखा, हम यहाँ देखत बानी। ओके मैम। सर हम कैले का बानी, और आप लोग ऐसे कैसे हमारा घर में घुस सकेले सर? सर भइल का बा सर? हम तो कुछ ना कहनी सर। सर ऊपर कुछ ना मिलल। सर अंदर भी कुछ ना मिलल। ई बोरी में का बा? सर वो कुछ पुराना कपड़ा फेंके के खातिर रखल बा।
हम्म। सर हम कले रानी ना के में पुराना कपड़ा बा फेंके के खातिर रख ले बानी। सर्च। ठीक से खोल खोल के चेक करा। जी सर। हाँ रमेश बोला। मैडम जागृति नगर के बाहर बोरी में एगो लड़की की लाश मिलल बा। क्या? जी हाँ मैडम, और साथ में एगो पेपर भी मिलल बा, जे पर लिखल बा चिमटा मैन शहर में आ गइल बा। तू लोकेशन सेंड करा, हम लोग वहाँ पहुँचत बा। ओके मैडम। सर एक बुरी खबर बा। क्या? सर जागृति नगर में एक लड़की की लाश मिलल बा। व्हाट? और साथ में एक पेपर भी मिलल बा जेकरा पर लिखल बा कि चिमटा मैन शहर में वापस आ गइल बा। चिमटा मैन। अर्जुन, डेविड। यस सर। सुन रे, बिना हमार मर्जी के शहर से बाहर न जाइए, समझला? बिना हमारी इजाजत के बाहर न जाइए। हमार जब मर्जी हुई तब यहाँ पर हम आई, ना तो तोहरा के हम पुलिस चौकी बुलाई, समझला? तब तक तू अपना खैर मनावा। चला, कमान, मूव। आज तो बच गई नी, वरना एकर चक्कर में हमारा तो एल लग गई होखत। हमरा के नइखे लगत कि एकरा के यहाँ पे मारल गइल बा। ऐसन लग रहल बा कोनो मार के यहाँ फेंक देले बा। बॉडी के फोटोग्राफ सब पुलिस स्टेशन में सेंड कर दा। पोस्टमार्टम रिपोर्ट और सारी डिटेल्स हमरा के शाम तक टेबल पर चाहिए। शिवांगी, पोस्टमार्टम रिपोर्ट आ गई? यस सर। सर ओकरा कोई नोकीला धारदार हथियार से मारल गइल बा। सर आसपास के पुलिस स्टेशन से हम सारा गुमशुदा के फोटो डिटेल्स मंगा ले बानी, पर डेड बॉडी से कोनो भी डिटेल मैच ना करता।
पता नहीं हमरा काहे ऐसा लग रहल बा कि कोनो एक आदमी के काम ना, ये पूरे गिरोह के काम बा। हो सका था सर। और कातिल बहुत शातिर बा। जी सर। वो हमरा के गुमराह भी कर रहल बा, बाकी वो कानून के हाथ से बच ना सकेला। अरे थोड़ा हेल्प करा ना, पता ना कहां से चले ले ऐसे लोग। भाई हाँ कितना भइल पैसा? 200 रुपया भाई। ठीक है। समझ में नहीं आवत कि आजकल का हो रहल बा। एक काम करा, वहाँ जो थैली रखल बा ओकरा के चेक करा। वो हटा के ठीक देख। से तलाशी ला। शहर में नहीं के थमत हत्या के सिलसिला। शहर के बाहर दिन दहाड़े एक रिक्शा चालक के हत्या कर देवल गइल बा। ई हत्या ये वही सीरियल किलर कैले बा या कौन और हत्यारा कैले बा। पुलिस एकरा पर कुछ बोले से बचे के कोशिश करता।
हाय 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 हमारा राजा, कुछ दाना। हाय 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 हाय, हमारे शाहरुख सलमान आमिर हमारा के तीनों यही मिल गए। कुछ दाना, अरे दे दा। चला निकला यहाँ से। चला निकला निकला। इतना बड़ा गाड़ी के मालिक, कुछ तो दे दा। ए बाबा दे दा ना। ए चला निकला। अच्छा, का वो गाड़ी आपके है? काहे हमरा के देख के नहीं लागत कि वो हमार गाड़ी बा। अरे का कर रहल बाड़ू? अरे छोड़ा छोड़ा। अरे अरे का कर रहल बाड़ा?